जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल म आप मन के हार्दिक स्वागत हे। संगी हो, कभू-कभू अइसे होथे कि जब हमन कोनो निर्धन या गरीब ल देखथन, त ओकर मन ऊपर बड़ दया आथे, फेर हमन चाह के भी ओकर मदद नइ कर पान। सच्चाई तो इही हरे कि हमर छोटे से छोटे मदद अउ मानवता के गुण से ओमन बड़ तरक्की तको कर सकथे। आज के कहानी ह इही मानवता ऊपर आधारित हे। त कहानी कुछु अइसे हे कि एक ठन फटहा धोती अउ फटहा कमीज पहिरे एक झन आदमी ह अपन 15-16 बछर के बेटी ला अपन संघरा लेके एक ठन बड़े से होटल म पहुंचथे। अब ओ दूनों झन ला कुर्सी म बइठे देख के वेटर ह ओकर मन तीर दू गिलास म पानी रखथे अउ पूछथे, "का लाना हे आप मन बर?" एमा ओ आदमी ह कथे, "मेंह मोर बेटी ले वादा करे रहेंव कि जब एह अपन कक्षा म प्रथम आही, त एला सहर के सबले बड़े होटल म डोसा खवाहूं। मोर बेटी मोर वादा ला पूरा करिस, त आप मन एकर बर आज एक बढ़िया डोसा ले आओ।" वेटर ह पूछथे, "आप मन का लुहू?" त आदमी ह कथे, "मोर करा मात्र एक्केच ठन डोसा के पइसा हे।" वेटर ए बात ला सुन के अपन मालिक करा जाथे अउ पूरा किस्सा ला बता के कथे, "मेंहा ए दूनों झन ला भर पेट डोसा खवाना चाहत हों। अभी मोर करा पइसा नइ हे, त आप मन एकर बिल ला मोर तनखा ले काट लुहू।" होटल के मालिक तको बड़ सज्जन अउ बड़ दयालु रथे। ओह वेटर ला कथे, "आज हमन हमर होटल के तरफ ले ए होनहार बेटी के सफलता के पार्टी देबो।" अब का होथे, होटल के सबो स्टाफ मन ह एक ठन टेबल ला बड़ सुग्घर सजाथे अउ होटल म आए सब्बो ग्राहक मन के संघरा ओ गरीब लड़की के बड़ शानदार पार्टी करथे। आखिरी म होटल के मालिक ह ओमन ला घर लेगे बर तीन ठन डोसा अउ जोर देथे। अतका सम्मान पाके ओ आदमी अउ ओकर बेटी ह बड़ गदगद हो जथे अउ खुशी के मारे डबडबाए आंखी के संघरा दूनों झन घर कोती चल देथे। समय बीतथे। एक दिन उही लड़की ह आईएएस के परीक्षा ला पास करके अपन उही शहर म कलेक्टर बन के आथे। ओहा सबले पहिली उही होटल म एक झन सिपाही ला भेजथे अउ सिपाही ला कहे रथे कि जाओ, होटल के मालिक ला बोल के आहू कि आज कलेक्टर मैडम हा नाश्ता इहिंचे करही। एमा ओ होटल मालिक हा तुरते एक ठन टेबल ला बड़ अच्छा से सजा देथे। कलेक्टर के रूप म ओ लड़की अपन पिताजी संघरा होटल म मुस्कात पहुंचथे। सब कलेक्टर मैडम के सम्मान म खड़े हो जाथे। अब होटल मालिक हा ओला गुलदस्ता देथे अउ ऑर्डर करे बर निवेदन करथे। एमा कलेक्टर मैडम हा होटल मालिक अउ ओ वेटर के आगू नतमस्तक होके कथे, "शायद आप दूनों मोला पहिचानत नइ हो। मैं उही लड़की हरंव, जेकर बाबू जगा दूसरा डोसा के पइसा नइ रिहिस, अउ आप दूनों मोर कक्षा म प्रथम आए के खुशी म बड़ शानदार पार्टी दे रहेव। आप मन के ओ मानवता के सेती ही आज मेंहा कलेक्टर बने हंव। आप दूनों झन के मैं सदा आभारी रहूं। त आज के पार्टी मोर तरफ ले रही, अउ ए मेर आए सब्बो ग्राहक अउ पूरा होटल स्टाफ के बिल ला मैं दूहूं।" आगे कलेक्टर मैडम ह कथे कि कल आप दूनों झन ला श्रेष्ठ नागरिक के सम्मान ले सम्मानित करे जाही। त संगी हो, एक कहानी सिखाथे कि कभू कोनो गरीब के खिल्ली नइ उड़ाना चाहिए। ओकर गरीबी के मजाक बनाए के बलदा ओकर प्रतिभा अउ ओकर गुण के सम्मान करना चाहिए। एमा अतका तो तय हे कि हमर ए सम्मान से, हमर ए मानवता के भावना से कोनो गरीब के भला हो सकथे अउ वो अपन लक्ष्य तक पहुंच सकथे। एक बात अउ कि आप मन जिंदगी म हर मौका के फायदा उठाव, फेर काकरो मजबूरी अउ गरीबी के फायदा झन उठाव। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।